क्या आपने कभी महसूस किया है कि आप वक़्त से पहले बहुत जल्दी थक जाती हैं, थक गई हैं? क्या आपको लगता है कि आप जल्दी ओल्ड हो रही हैं, बूढ़ी हो रही हैं बिना किसी वजह के? आखिर क्यों आजकल की ख़वातीन अपनी असल उम्र से ज़्यादा बड़ी लगती हैं? ये सिर्फ ना उम्र का मसला नहीं है बल्कि कुछ और गहरी वजह है। तो आज हम जिसके बारे में बात करेंगे, जो अक्सर इस बारे में कोई बताता नहीं है कि क्यों हम वक्त से पहले ख़वातीन बूढ़ी होने लग जाती हैं। ऐसी गलतियां जो आप रोज़ करती हैं और आपको ना जल्दी ओल्ड बना रही होती हैं। शायद आप भी अनजाने में अपनी एनर्जी खुद ख़त्म कर रही हैं, लेकिन फ़िक्र ना करें, हर प्रॉब्लम का सलूशन होता है। तो इस वीडियो के बाद आप अपनी ज़िंदगी को दोबारा फ्रेश महसूस करेंगी इंशाल्लाह। तो वीडियो को आपने एंड तक ज़रूर देखना है। चैनल को जल्दी से सब्सक्राइब और वीडियो को लाइक कर दें, क्योंकि ये आप आज की वीडियो आपके लिए बहुत ज़रूरी है। आजकल का ना बहुत बड़ा मसला है कि आजकल बहुत सारी ख़वातीन, बहुत सारी यंग लड़कियां अपनी उम्र से ही पहले ना ओल्ड हो रही होती हैं, बूढ़ी लग रही होती हैं। और ये सिर्फ उम्र का मसला नहीं बल्कि लाइफस्टाइल, स्ट्रेस और सोच का असर होता है। ज़िंदगी की तेज़ रफ्तार ने ना इन्हें इतना मसरूफ़ कर दिया है कि वो अपनी देखभाल जो है ना वो बिल्कुल भूल गई हैं। सुबह से रात तक ज़िम्मेदारियाँ निभाते निभाते उनका जिस्म और ज़हन दोनों थक जाते हैं। और ये लगातार थकन आहिस्ता आहिस्ता इनके चेहरे और एनर्जी पर नज़र आने लग जाती है। सबसे बड़ा फैक्टर स्ट्रेस है। जब इंसान हर वक्त टेंशन में रहता है ना, तो उसका असर सीधा स्किन पे, हेल्थ पे और आपकी पर्सनैलिटी पर पड़ता है। नींद की कमी भी एक सबसे बड़ा सबब है। बहुत सी ख़वातीन और लड़कियां पूरी नींद नहीं लेती, जिसकी वजह से उनकी बॉडी रिकवर नहीं कर पाती और वो जल्दी थक जाती हैं और एजड लगने लग जाती हैं, अपनी उम्र से बड़ी लगने लग जाती हैं। इसी तरह अपनी वो जो डाइट का गलत इंतखाब, उसमें ऑयली चीज़ें या अनहेल्दी फूड, पानी कम पीना, ये सब चीज़ें भी ना उनकी हेल्थ को बहुत इफ़ेक्ट करती हैं। अच्छा, इसके बाद एक्सरसाइज और फिज़िकल एक्टिविटी का ना होना भी ना एक इम्पोर्टेंट वजह है। जब जिस्म हर वक्त स्टैटिक रहता है और मूवमेंट नहीं होती, जो बॉडी जल्दी वीक और डल हो जाती है। इसी तरह सनलाइट से दूर रहना, इससे भी आपकी हेल्थ पर बहुत असर होता है। इसके बाद मेंटल प्रेशर भी ना कम नहीं होता। सोसाइटी की एक्सपेक्टेशंस, घर की जिम्मेदारियाँ और कभी कभी एप्रिसिएशन की कमी उनके अंदर तक इमोशनल थकन पैदा कर देती है। जब इंसान अंदर से थक जाता है तो वो बाहर से भी ओल्ड लगने लगता है, बूढ़ा लगने लगता है। और ये सिर्फ रिंकल्स का मसला नहीं होता कि आपके चेहरे पे झुर्रियाँ आ गई, बल्कि एनर्जी और फ्रेशनेस का होता है। सोशल मीडिया पे भी एक फैक्टर है कि जहाँ हर कोई ना परफेक्ट नज़र आता है, इस कंपैरिजन की वजह से भी अक्सर ख़वातीन को लगता है कि वो जल्दी बूढ़ी हो रही हैं, हालांकि असल में वो सिर्फ अपनी रियलिटी को दूसरों की एडिटेड ज़िंदगी से कंपेयर कर रही होती हैं। लेकिन इस सब का मतलब ये नहीं कि सिचुएशन बदली नहीं जा सकती। जब ख़वातीन अपनी हेल्थ पर फोकस करती हैं, प्रॉपर नींद लेती हैं, अच्छी डाइट फॉलो करती हैं, थोड़ा सा वक्त अपने लिए निकालती हैं और स्ट्रेस को कंट्रोल करना सीखती हैं ना, तो उनकी पर्सनैलिटी फिर से फ्रेश और यंग लगने लगती है। अच्छा, एक और बात, पॉजिटिव सोच और खुद से मोहब्बत बिना उन्हें अंदर से मजबूत और बाहर से कॉन्फिडेंट बनाती है। असल में ख़वातीन वक्त से पहले बूढ़ी नहीं होती बल्कि उन्हें वक्त से पहले ना थका दिया जाता है। जब उन्हें सुकून, केयर और अपनी ज़िंदगी जीने का मौका मिलता है, तो वही ख़वातीन दोबारा से एनर्जेटिक, खुश और ज़िंदगी से ना भरपूर नज़र आती हैं। ज़िंदगी का हुस्न सिर्फ जवानी में नहीं होता, बल्कि उस एनर्जी में होता है जो इंसान अपने अंदर महसूस करता है। अच्छा जी, पॉइंट नंबर वन, आजकल की फ़ीमेल के लिए ना अपनी केयर करना सिर्फ लग्जरी नहीं बल्कि ज़रूरत बन चुका है, क्योंकि स्ट्रेस और थकन सीधा उनकी हेल्थ पे, उनकी ब्यूटी पे इफ़ेक्ट करती है। सबसे पहली चीज़ ये समझना ज़रूरी है कि फ़्रेश रहना सिर्फ मेकअप या आउटलुकर से नहीं होता, बल्कि अंदर से हेल्दी होने से आता है। अगर बॉडी और माइंड आपका रिलैक्स है ना,
تو آپ کا چہرہ خود بخود گلو کرتا ہے، چمکتا ہے۔ اس کے بعد جی پوائنٹ نمبر 2، روزانہ کم از کم 7 سے 8 گھنٹے کی نیند لینا بہت ضروری ہے۔ نیند پوری نہ ہو تو ڈارک سرکل، ڈل سکن اور تھکن فوراً نظر آتی ہے آپ کے فیس پہ۔ سونے سے پہلے موبائل کا یوز کم کر دیں اور تھوڑا سا ریلیکس ہونا آپ کی نیند کو نا بہتر بناتا ہے، اس سے اچھی نیند آتی ہے۔ اسی طرح دن بھر میں تھوڑا وقت صرف اپنے لیے نکال لیں، یہ بہت ضروری ہے، امپورٹنٹ ہے، چاہے وہ 15-20 منٹ ہی کیوں نہ ہو۔ اس وقت میں آپ وہ کر سکتی ہیں، کوئی اپنی فیوریٹ چیز ٹی وی پہ یا موبائل پہ دیکھ سکتی ہیں، یا پھر خاموشی میں ریلیکس کر سکتی ہیں خود کو۔ اس کے بعد پوائنٹ نمبر 3، سٹریس کم کرنے کے لیے ڈیپ بریتھنگ یا ہلکا سا میڈیٹیشن بہت افیکٹو ہوتا ہے۔ جب بھی زیادہ آپ کو پریشر فیل ہو، 5 منٹ کے لیے گہری سانس لیں اور دماغ کو نا ریلیکس کریں۔ آپ دیکھیں گے کہ آپ کی باڈی جو ہے نا فوراً ہلکا محسوس کرے گی، ریلیکس ہو جائیں گی۔ فزیکل ایکٹیویٹی بھی بہت ضروری ہے، روزانہ آپ تھوڑی سی واک کر لیں یا سمپل ایکسرسائز کر لیا کریں، جو آپ کی باڈی کو بہت ایکٹیو اور آپ کا جو انرجی لیول ہے نا اس کو بڑھا دیتی ہے۔ اس کے بعد یہ پوائنٹ نمبر 4، ڈائٹ کا سب سے بڑا رول ہوتا ہے آپ پہ، آپ کی باڈی پہ۔ فریش فروٹس لیں، سبزیاں، دودھ، انڈے اور پروٹین والی چیزیں یوز کیا کریں۔ جنک فوڈ اور زیادہ آئلی اور شوگری چیزیں جو ہے نا ان کو اپنی زندگی سے نکال دیں یا بلکہ کم کر دیں۔ یہ سکن کو ڈل بھی کرتی ہیں اور آپ کی باڈی کو لیزی کرتی ہیں۔ پانی زیادہ پینا سب سے سمپل اور پاورفل ٹپ ہے۔ روزانہ کم از کم آپ 8 سے 10 گلاس لازمی پئیں، اس سے آپ کی باڈی ڈیٹاکس ہوتی ہے اور آپ کی جو سکن ہے نا یہ نیچرلی فریش اور سافٹ لگتی ہے۔ اچھا جی پوائنٹ نمبر 5، سکن کیئر کے لیے مہنگی پروڈکٹس ضروری نہیں ہوتی کہ آپ مہنگی چیزیں لیں تو تب بھی کیئر ہو سکتی ہے۔ کنسسٹنسی ضروری ہے، روز فیس واش یوز کر لیں، موئسچرائزر یوز کریں اور دھوپ میں نکلتے وقت آپ سن سکرین یوز کر لیں۔ ویک میں ایک دفعہ کوئی سمپل سا فیس ماسک یا نیچرل اپٹن وغیرہ بھی آپ سکن پہ لگائیں گے نا، اس سے بھی سکن بہت کلین اور گلو ہو جاتی ہے۔ سب سے امپورٹنٹ چیز یہ ہے کہ اپنی سکن کو نا ہارش کیمیکل سے بچائیں۔ یہ جو آج کل بڑے کیمیکلز والی کریمیں ہیں جی، کلر وائٹ کرنے والی، گلو والی، ان سے بچیں۔ اچھا جی ایک اور پوائنٹ، سب سے آخری اور امپورٹنٹ بات یہ ہے کہ اپنی سوچ پازیٹیو رکھیں۔ نیگیٹو تھنکنگ اور زیادہ ٹینشن جو ہے نا سیدھا آپ کے چہرے پر نظر آتی ہے۔ خود سے محبت کریں، اپنی چھوٹی چھوٹی اچیومنٹ کو اپریشیٹ کریں اور اپنی ویلیو کو سمجھیں۔ جب آپ اندر سے خوش ہوتی ہیں نا تو آپ کا چہرہ نیچرلی ینگ اور فریش لگتا ہے۔ اصل راز بس یہ ہے کہ جب آپ اپنی باڈی، مائنڈ اور ایموشنز کا خیال رکھتی ہیں نا تو آپ صرف اچھی نہیں لگتی بلکہ اچھی محسوس کرتی ہیں، خود کو اچھا فیل ہوتا ہے، اور یہی اصل بیوٹی ہے۔ یہ تھی جی آج کی ویڈیو۔ مجھے امید ہے میری بہت ساری بہنوں نے اس ویڈیو سے کچھ سیکھا ہوگا اور اپنی رائے ضرور دیا کریں۔ ویڈیو کو جلدی سے لائک، شیئر اور چینل کو سبسکرائب کر دیں۔ آپ سے بات ہوگی نیکسٹ ویڈیو میں، اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔